मारो से फोन तहराइल बाटे जानू, कहे तहर जुआ डेराइल बाटे जानू। अरे हो मारो से फोन तहराइल बाटे जानू, कहे तहर जुआ डेराइल बाटे जानू। राइफल लेके राजा बाजावा बैठल बाटे हो, राइफल लेके राजा बाजावा बैठल बाटे हो। हमार कुछ ना उखाड़िएगा। म्यूजिक बाय आर्या शर्मा। भेजले हटे ओ परसन कलमी जा जावा बैठल बाटे हो, राइफल लेके राजा बाजावा बैठल बाटे हो, राइफल लेके राजा बाजावा बैठल बाटे हो। ओकर कोनो फोटो भेज दो, देखी कौन हो। राइफल लेके राजा बाजावा बैठल बाटे हो, राइफल लेके राजा बाजावा बैठल बाटे हो। रंगबाज हो क्या रंगबाज रंगबाज कोई बच्चे के रही हो। प्रशासन कभी डरता है क्या?